राम राम जी सारयां ने, स्वागत है फिर अपना एक और प्यारा सा व्लॉग में। तो भाई, पहला तो बता दूँ मैं आप सारयां ने, टाइम 5:30 का हो रहा है और आज मेरी गोरा मन्ने लेण खातिर आवे है। दिन है सोमवार, मंगलवार ने जाण का प्लान था मेरा, मैंने पीछे व्लॉग में भी बताया आप सारयां तै जाण की। और मतलब मैंने कर ली मेरी पैकिंग वगैरह शुरू, जो भी मतलब बुआ जी ने सूट करे हैं वो भी मैं आप सारयां ने दिखाऊंगी। और मतलब भाई आण लग रहा, शाम तक आओगा, क्यों बेरा आप सारयां ने चेजी का काम चल रहा है। और मतलब 18 दिन हो गए मन्ने, 17-18 दिन हो गए मन्ने आई ने। जद मैं आऊँ थी नी तो न्यू कहवै थे कि भाई 10 दिन या हफ्ता बस लास्ट है। तो फिर वो जो भाई मिस्त्री है नी अपने, तो फिर वो थोड़ा छुट्टी पे चला गया था, मतलब 5-7 दिन वो, मतलब एक ताऊ जी है उनका चेजी लाग रही है, तो वो ओड़ा, मतलब थोड़ा सा ओड़ा काम करया उसने, अपने तो हट गया था वो। तो फिर इतने कलर वगैरह, टाइल वगैरह का सारा काम हो गया था। बाकी मन्ने आप सारयां तो जद की मैं यू रह रही हूँ, मतलब कुछ भी क्लिप उसकी तो कोनी दिखाई, घरां जाकर ने दिखाऊंगी, सारा कंप्लीट हो गया। किवाड़ भी चढ़ गए, कलर वगैरह सब कुछ हो गया। और इब इसमें भाई आओगा शाम तक, सवेरे का टाइम पर जाण की सलाह है। और जो बुआ जी ने सूट करे हैं वो मैं इब आप सारयां ने दिखाऊंगी। इससे पहला मतलब कि आज तो मतलब बस इब तो के था, जो कपड़े थे मैंने वे सारे धो दिए हैं। मतलब फूफा जी की दो ड्रेस थी और सबके एक एक थे, भाई सिंदर का था और भी। फिर मैंने कर दिया झाड़ू पोछा, क्यों भाई आज मैंने सुबेरे का टाइम पे कोनी करया था, बस वो आलस सा तो कोनी हो रहा था, न्यू है साफ सा था। फिर मैंने जाण का कोनी करया, क्यों मशीन का पानी भी कोनी काढ़या मैंने इब। तो फिर मेरे न्यू हो गया, मैं जे शाम ने करूँगी नी अच्छा तै, तो फिर कल ने भी थोड़ा साफ सा ही रहोगा, क्यों सुबेरे जाण की करांगे नी तो थोड़ा और एक्स्ट्रा काम हो जाएगा और कर लेंगे इतने की में। और भाभी का मतलब जो वो बिटोड़ा था, मतलब वो कल हम सवेरे गए थे 7 बजे थेण खातर, 9:30 बजे मामे आए, वो थे आए थे, मतलब धरया था जो पाँच छः पाले थे वो कंप्लीट कर कर ना पहला, फिर थे दिया था वो। और इब कर रहे थे सलाह, मतलब टंकी भरण की, उसकी गेहूं की टंकी भरण की। एक तो भर दिया था ड्राम परसों सुबेरे, हाँ, एक कंप्लीट कर दिया था। मतलब कड़ोदा हो चाहे यूरा, मतलब मन्ने है नी, जड़े भी मेरा नंबर आओ तो मन्ने ऊपर ही चढ़ाया करा सारे। ओड़े भी मतलब जद भी मैं मतलब साथ में मिलकर ना काम करवाऊँगी अपने घरां कड़ोदा, तो पापा न्यू ये कहा करा, कुछ तो ऊपर चढ़ जे, मतलब वो कट्टे पकड़े जाइए। और यूरे भी मैं ऊपर चढ़ी थी ड्राम के, क्यों मेरा वेट तो इतना ज़्यादा है नहीं, और वेट की भी बात कोनी भाई, बस ऊँ भी मन्ने मतलब कणक घालण तै, गेड़ण तै यू काम ज़्यादा पसंद है ऊपर बैठण आला। तो मन्ने फट देणी ही बांदर की तरियां छलांग मार के चढ़ जा करूँ मैं। वो क्लिप तो कोनी दिखाई मन्ने आप सारयां तै, तो इब दिखा दूँ मैं आप सारयां ने सूट एक बारी। हाँ, पीछे भी मैंने आप तै क्लिप में दिखाया था, मैं सूट लेण खातर गई थी गाम में, लेकिन मेरा पसंद कोनी आया था कोई भी सूट। बुआ ने मेरे तै दिए भाई सूट के 2000 रुपये, लेकिन बुआ कहवै थी कि नरवाणा तै लिया। पहला तो मैं गाम में देख के आई, गाम में मेरा पसंद कोनी आई बिल्कुल भी। फिर बुआ बोली नरवाणा तै लिया। मखा क्यों पागल हो रही है बुआ, 100, 150, 200 रुपये लागेंगे भाड़ा के, आवांगे जावांगे। मखा चाहे तो मैं जांदी जांदी ले लूँगी और चाहे फिर ले आऊँगी, कोई बात कोनी। फिर बुआ ने मेरे तै 2000 रुपये दे दिए भाई फिर। और जो सूट है, मतलब नौ सूट करे हैं बुआ जी ने और दो करे हैं भाभी ने, जो छोटी भाभी गई है नी, वो उसने करे हैं, दो सूट करे हैं और 200 रुपये दे के गई है भाभी मन्ने। और नौ सूट जो करे हैं वो मैं आप सारयां ने दिखाऊंगी। मतलब कि लगभग हो गए बुआ कानी तै नौ सूट और 10वां के दे दिए पीसे, जो मतलब मेरा सिलवाण का बढ़िया सूट आओगा। और वा भाभी मतलब दो सूट करके गई है और 200 रुपये दे के गई है। देखियो, इब साफ सफाई करी थी मैंने। देखो, यूरा तो खीरा गेड़ गी सने, यहाँ ओड़ा पानी वाली बोतल गेड़ गी, वो ही साफ सुथरा रहने नहीं देंदी जमा। ओए रे, क्या? वीडियो बनांदे बनांदे ऑर्डर आ गया चाह के। कोई ये ढंग तै नहीं वीडियो बनांदी मेरी तो सच्ची में। ये फूफा के तो जमा ए अंकुश ए, अंकुश ए, अंकुश ए, ना सांस लेंदा एक बारी बोल कने। क्यों भाई, यूरे तो ऊपर का रहन का हो गया, ओड़ा नीचे का हो गया। तो बस मैंने सोचो थी एक बारी पूरी वो कर दूँ, फिर एक बार चाह बना दूँ मैं फूफा खातर। तो 2 मिनट बाद दिखाऊंगी मैं आप सारयां ने। ल्यो भाई, तो कोई वीडियो बनाने वाला भी नहीं था, जब तो पीसी थी, आवे है पल में चली जावे, मतलब फूफा बोले है नीचे। तो भाई देखो, एक तो you suit है, मतलब सिमान का है, सुथरा है, गर्मियां का अच्छा है, सिमवाऊंगी मैं ये तो, मतलब मन्ने भी पसंद आया इस कलर की चुन्नी ल्या के ना, और अच्छा लगेगा, मतलब कपड़ा भी बहुत बढ़िया है इसका। और you suit भी ठीक है भाई, सुथरा है, मतलब सिमान का you suit भी। और देखो भी फिर कितने हो गए, देखो ये तो करे हैं भाभी ने, ये दो सूट करे हैं भाभी ने, छोटी भाभी ने। और जो ये सूट बताए हमने, कहता दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, और एक इसका सूट कड़ा गया वो, नौ। और दो, अच्छा, यू इसमें था भाई, यू पीसी ने काढ़्या है, इस पर चुन्नी कोनी नी, तो बुआ जी ने देखो या चुंदड़ी कर दी, सुथरी चुंदड़ी है बिल्कुल, देख लो, सुथरी है जमा, मम्मी धो धो के ओढ़ेगी। हाय। तो दिखा दिए मैंने आप सारयां तै सूट। और ईब जाणा है हमने, मतलब कि यूरे इनका टाबर में वो हो रहा होगा, मतलब किसी लड़की का लड़का हो रहा है, उसका खाण का दे के आऊंगे कल ने। तो सारे जुड़े रहिए व्लॉग में, इब हम जावांगे। और जो भी सामान होगा, जिसे सूट होंगे भाई, देखो जिसा भी होगा वो आप सारे देखियो, और व्लॉग ने पूरा देख्या करो प्लीज, कंप्लीट करया करो। और अपना प्यार बस न्यू बनाए रखियो, और जो नया चैनल है सब्सक्राइब कर दियो। लव you सभी को। के फोन करूँ थी, ठाया भी नहीं है। जमा न्यू हो रहा था मेरा तो, महाएस 5 बजे का चल रहा है। इब लगा, हेलो, कैसे हो? अच्छा, चाय बना ले इस खातर। पहला पानी प्या दूँ। ओए, तो बहुत बढ़िया चीज है। क्या था? क्या? प्या दे, प्या दे, प्या दे, पानी प्या बना। ये टाइम हो रहा है 6:30 तै भी ऊपर का, 7 बजण में बस 10 एक मिनट रह रही होगी। और यू चल रहा था कोई 4:30 बजे के आसपास का। और मेरा जरा कुसुम का भी मैसेज आ रहा था कि इब लग गौरव आया कोनी के, मना बेबे इब लग तो कोनी आया। फिर उसके मैसेज के बाद बोली कोई आण का चल रहा है, इब लग क्यों नहीं आया। तो बस फिर मेरे भी टेंशन सी होगी, मैंने इंस्टा पर कॉल करी, इसका धोरै कोनी अटेंड करी, ना आराम होगा यू, इन्हें कोनी बेरा लग गया। फिर मैं बाया पाछा बोली, बोला बेबे तेरे इंस्टाग्राम पर करया था फोन, तो सिंपल कॉल करा रहा। तो मैंने सिंपल कॉल तो कोनी करी थी, और मैं बनाऊँ चाह, तो भाई न्यू तो टेंशन हो ही जावे नी, लग आया कोनी, इतनी आण होगी चल्या ने, मतलब देख लो आप, 7 बजण ने हो रहे हैं। और हाँ, वो मतलब हमें ओड़ा गए, हाँ, वो तो मैं आप सारे ना ईब दिखाऊंगी, ईब आगे दिखाऊंगी वो क्लिप तो। तो इब हम जाण लग रहे हैं। क्यों रो रहे हो? इब अपना दूर अंदर होगा यू। सांझी पे कहना आया कर दे, सिंदर के ब्याह में देख्या सा लग गया। बेटी ठीक है। ए, ठीक है, दो एक मिनट आवांगे वो, फिर लाडो। क्या था, बीमार हो रही है या? भूल गई, भूल गई, बाहर चली जा। सीधा है ना? सीधा। ठीक हो गए? ठीक हो। नमस्ते बुआ। नमस्ते, ठीक हो गए? हाँ, ठीक है, आप ठीक हो? हाँ, ठीक है। हाँ, ये आप पोती है इधर ही, और है, मैं पोती। हाँ, देख, कितना रंग हो गया? वो तो कितना रंग हो गया? वो मुझसे गिरी। ठीक हो? वो तो है जी, 8 दो महीना में आके, और वो तो ऐसी लेकर के खा गया, क्या देखा है? सही तो बेबे के दो। हाँ, एक तो ये नहीं है था। ठीक। ये तो शायद जाके तो कहिए तो मैंने तो दे दी कमली कुमली। कोई ये ले आई थी, मैं ऐड के करना फिर मैंने। ये उसे के हैं, और क्या। तो फिर और क्या देंगे, तो दो भाई। और? ये छोरी की चप्पल है, तो ज्योति की। ज्योति के वहाँ सैंडल आता तो नाट गया। दूल्ही सैंडल आई तो तीन जोड़ी धरी है। और ये स्लीपर से पहन ले घर। ये मामना। मेरी भी होगी बुआ। पहला ही कोई पूछा था, अरे भी नहीं, भी नहीं। दो गिलास। छोरा के भी पीतल के बासन पाए। अच्छा। और पहला पीतल का एक बार हमारे उधर पीतल से आया था, अरे पीतल वाला जो ठीक है। दोनों बहन भाई एक एक मंगाए, खा लेंगे, पी लेंगे पानी पूनी। इनमें तो के अच्छी कहेंगे तो सुथरी नहीं सुथरी। बुआ नमस्ते। नमस्ते बुआ। नमस्ते, ठीक है? हाँ, ठीक हूँ। सारे बेबे। हाँ, सारे ठीक है बुआ। बैठ, बैठ जा, बैठ जा बेटे।